तो संगवारी हो, आज मैं ह देखाहूँ आप मन ला हमर तीजा के साड़ी ला संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से नया वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे 25 तारीख और आज हरे कड़ू भात। तो आप जम्मो संगवारी मन ला कड़ू भात के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आज हमन ह जाबो सुदामा कुटी, यानी हमर दादी यहाँ ओ पारा और बड़ी माँ यहाँ सब खाए वाए जाथे ना, वैसने आज हमन जाबो संगवारी। तो आज के व्लॉग में आप मन ह बने रहो और आज के व्लॉग ला एंजॉय करो। तो संगवारी हो, आज मैं ह देखाहूँ आप मन ला हमर तीजा के साड़ी ला संगवारी हो, तीजा के लुगरा ला। तो आज है कड़ू भात और कड़ू भात के दिन हमन ह जाथन खाए पिए बर, है ना? बड़ी माँ यहाँ, चाची यहाँ। हाँ, सब मतलब जाथन ऐसे। तो आप मन जाथो कि नहीं जाओ इसने खाए बर, तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और हाँ, तीजा के साड़ी ला मैं बहुत दिन से देखाहूँ देखाहूँ करके सोचत रहे हूँ, लेकिन जब ऐसे साथ में रहिबे ना सब कोई, तब दिखाबे के मजा कुछ और होथे। हाँ, अलग होथे संगवारी हो। तो आज मैं आप मन ला हमर तीजा के साड़ी ला देखाहूँ, कैसन वाला हमन हा तीजा के साड़ी खरीदे हन तेला। तो आप मन हा व्लॉग में बने रहो संगवारी हो, स्किप मत करू। तो संगवारी हो, अभी मोर बहन ह बनात हे फरा। ए दे फरा पूरा अकेला अपने ह करिस हे, बरिस हे, है नी निशा? पूरा बना हे फरा ला मस्त। और अभी ए दे बनाने वाला, बघारने वाला है मोर बहन हा फरा ला ए दे। और मैं अभी बनाहूँ संगवारी हो खट्टा भाजी, आप मन ला मैं हा बैक कैमरा से दिखात हूँ। फरा खाबो अभी हमन हा मस्त। संगवारी हो, ए हरे मम्मी के साड़ी और ए हरे बुआ के साड़ी ए दे। और बुआ ला भी हमन पूछे हन कि कौन सा साड़ी सबसे अच्छा लगा, तेला बताबे इसे कहिके, काबर कि बुआ ह देखही अपन मनपसंद से। वैसे हमर चाची एला पसंद कर रहे कि ऐसा वाला बहुत है संगवारी हो बुआ के पास साड़ी। हेवे ना बुआ तोर पास? ए, हाँ ना, पागली है। और का तो? त मोला बुआ बर सबसे बेस्ट ये वाला साड़ी लगिस हे, तो मैं एला बुआ बर पसंद करे हूँ। अब बुआ देखही संगवारी हो। आप मन ला दोनों में से कौन सा साड़ी अच्छा लगत हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। मोला दोनों ही बहुत सुंदर लगत हे। और हमन के साड़ी दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। ए हरे मोर साड़ी, ब्लाउज वगैरह ला मैं सिलवा डले हूँ। सिंपल है, ज्यादा वो नहीं है बे, ये देख, वर्क वाला नो हरे, ये सिंपल है साड़ी है। ये सिंपल सादा खरीदे नहीं दारी, काहे वर्क वाला खरीद के ले रहे ना, बहुत वर्क वाला ज्यादा चलत भी नहीं संगवारी अभी के जनरेशन में। हाँ, तो मैं हा एला खरीदे हूँ, ये मोर हरे साड़ी है, ये कलर हा और ये हा डिजाइन कैसे, तेला आप मन हा कमेंट करके बताओ। और ये हरे मधु के साड़ी। और मधु और मोला सेम सेम खरीदे हूँ संगवारी हो मैं हा, काहे ए अच्छा है वो अच्छा है, ऐसे करके मत बोले लगे ऐसे कहिके। तो ये दे, और ब्लाउज अभी मैं सिला के ला डले हूँ, ऐसे ही साड़ी है कुछ। एक संगवारी हो। कमेंट करके बताओ कैसे हाँ, लगा साड़ी कैसे लगत हे तेला कमेंट करके जरूर बताओ। चारों साड़ी अच्छा लगत हे तो चारों साड़ी बहुत सुंदर है भाभी करके कमेंट जरूर करो संगवारी हो। और ब्लाउज एकर सिंपल है, ज्यादा वर्क वाला नो हरे। ये हरे मधु के साड़ी और ये हरे मोर साड़ी, ये वाला है। ये हरे बुआ के साड़ी और ये माँ के साड़ी। ये दे। इहाँ आए में लेट हो जाथे, ऐसे कि हमन साड़ी ला पहले से खरीदा रहिथन संगवारी हो, मम्मी ह पैसा दे रहिथे तेला। अब ए दे, एला दे हमन ला चाची ह। चाची दे हे, एला मैं, मतलब मोर लिए पसंद करे साड़ी ला, तो एला मैं हा रखे हूँ मैं, मतलब रेडीमेड ब्लाउज है, ये आप मन देख सकते हो। ये दे, कैसे लगत हे तेला कमेंट करके बताओ आप मन हा। साड़िया मोला बहुत सुंदर लगिस हे, बहुत पसंद आइस हे मोला। और संगवारी हो, हमर बुआ के साड़ी बच गिस हे, जो चाची खरीदे ते हा। ए हरे बुआ के साड़ी, ये भी रेडीमेड ब्लाउज वाला ही है। आवत हे। हमन चूड़ी खरीदे आए रहे ना, देखो कितना सारा सामान खरीदा गे। एक ठक खरीदे बर आए रहे ना। इतना सारा लेवा के, हाँ। मोला भी एक आध डिब्बा दे दे भाभी। तो संगवारी हो, शाम के समय हो चुके हैं और मैं अभी बनाने वाला हूँ करेला, कड़ू करेला संगवारी हो। तो एला भी मैं बनाहूँ और दाल अभी बन के रेडी हो चुके हेवे। और ए साइड हमन ह खाबो आज करू भात, करू करेला। कैसे निशा? हाँ, तो आज करू भात खाए जाबो संगवारी हो। तो अभी मैं ह दे करेला सब्जी बनात हवों, बनाहूँ अभी मैं ह दे। तो संगवारी हो, मैं अभी करेला ला अच्छा से भूंजहूँ, फिर ओकर बाद मैं डालहूँ थोड़ा से चना, जेला मैं ह अभी कुकर में उबालत हूँ। थोड़ा से उबालबे तो थोड़ा से वो अच्छा हो जाथे संगवारी हो, नरम हो जाथे। तो कैसे पानी होथे एमे। ये सीटी आने वाला है संगवारी। निशा जी, देख तो थोड़ा पानी ह कैसे होथे दे कुकर के। तो संगवारी हो, ए दे ला सब्जी ह बन जथे। थोड़ा से पानी डाल दे हूँ, एकना चिपकत रहिस त। तो एला मैं ह थोड़ा से अउ भुंजही, फिर ओखर बाद एला उतारहूँ संगवारी हो। और दाल वगैरह सब चीज बन गे हेबे मस्त। तो संगवारी हो, ए दे मैं ह चूड़ी चाकी खरीदे हूँ, कल मस्त पहनना है करके। कल, हाँ, कल ही पहनना है, कल उपास वगैरह रहिबो तो मस्त वीडियो बनाबो ऐसे कि के। ए दे रेड वाला और ए दे थोड़ा फीका नीला है, वैसे ही खरीदे हूँ मैं, पर मोर साड़ी भी वैसने हेवे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन। जल्दी मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।